तो चलिए शुरू करते हैं। Welcome to my vlog, सब झन के स्वागत हे। अउ मैं जात हूँ दिया छोड़े ला पारा में, अउ सब कर जाके दिखाहूँ, टाइम पास करें। समीर घर आ चुके हे। समीर, कुछ बोलबे का मोर कैमरा में? बोल ना बे। समीर भी जाए। बेकार है भैया, मैं तो टूट गया। भाई बहन, शुभ दीपावली। टूट गया मैं तो। भाइयों, बहनों और मियाँ बीवी। आगे दिवाली के मौका में हमन दोनों भाई जावत हन। ये देखा हमन के थाली, घर घर दिया छोड़े जात हन यार, गरीब आदमी कैसे यार। हाँ। अउ वो दे टुरी मन हे, ये दू जने हमर व्लॉग में आना चाहते, लेकिन हमन गरीब मन नहीं लेन। आगे मंदिर डाहन जात हन, मंदिर फिर मारने का आएगा तू? मंदिर में के सीन ला काट देन, थोड़ा गलत हो गइसे। फिर मारने का आएगा? गोलू मन घर आ गया ना, हमर व्लॉग में आप मन देख सकत हो। अभी हमर दिया, गोलू आ चुके हैं हमर व्लॉग में। गोलू। ये दे, देख, देख, बोल ना, मैं आ रहा हूँ। शुभ दीपावली बोल, शुभ दीपावली। हाँ, शुभ दिवाली। हाँ, बढ़िया। तो संगवारी हो, विजय भाई घर हमन ला मिलिस हे खाए बर, का कइसे लगे? फरा वाला रोटी। फरा वाला रोटी खाए ला मिलिस विजय भाई घर। माँ का भूख लगी है। गिरा, गिरा, ये गिरा। गरम यार, गरम। झट हो। आगे मिल रहा। तो अब मंदिर डाहन आ गया हमारा, और कुछ कहना चाहबे? क्या? दिवाली की शुभकामनाएं आप लोगों को। जय श्री राम। नहीं यार, डटे कर यार। तो मैं कह रही हूँ। गजब बेइज्जती है। तो चलिए शुरू करते हैं। संगवारी हो, माता लक्ष्मी के आगमन हो गए। ये घर के पास जात हन, ये लड़का अपन भैया के घर में मिले रहिस वही। अउ पंडाल के आप मन ला दिखाऊं।